सरवा रे इतना सुबेरे सुबेरे कहाँ चल दिले गाड़ मरवावे। तो माने तारा कहे के मतलब चूड़ी पहन के घर बैठी जाता नहीं हो गया। रे है सुन सुन देख सरवा तोरा रोहन के चलते कोई गो हित अइले सरो आ दुआरा पर खा के गोइले सरो आजो आवो तारे आ तोर मौसी भेजले बिया सरो कोनो उल्टा सीधा काम मत करिए। ओके बाबू आज कुछ ना करम आओ तनी तनी हक के जो जो जल्दी हक के जो। का जाना ई सरवा आज का करी इज्जत हमार माटी में मिलाई के का करी देखो। Run. रे गणेश रे इतना तेजी में मन जो न तो साला पैंटे में चिरिक देबे। चुप सरवा का लइका। रे सारा हम तोरा बाप के खाइले का रे पैसे चिल्ला तो लिहस आई सकल सुन है ने आज हमारा ला देखे फिर हिट आवता रे सो चलते हूँ नाश्ता चलो ये हो चल ठीक बा। अरे जलेबिया तू चल। हाँ हाँ हम पानी चलाए। हाँ चलो चलो चल तोरा वैसा मारे कि साला पचौनिया बिक देबो तो शादी बारे आगे आगे जाता रे। रे पीछे पीछे चल। हमार गणेशिया भाई के शादी होता गणेशिया भाई चल गणेशी भाई चल। साले मार के बोझे फाड़ देबो साले। रे सरवा रे ये साला सन के कहाँ लेके आइल बड़ीस ई सरवा जब आवेला सो तोर बिया काट के जाला सो। ए फिर तो अच्छा गणेशिया लेके आइल बा नाश्ता चलावेला। हम नानू जानतो नहीं है बउओ हइले पैसा आ राजवा के होटल में से मिठाई लेके आवस। सुन सुन बढ़िया मिठाई लेके आई है एक मौसी हित भेज ले बिया ना तो शिकायत हो जाई जा सो। रे साला हमारा बाप के तेल नहीं कहै रे पैसा दे मिठाई हम लेके आए कोहनी के पीछे पीछे चलो सब। रे गणेशी रे इतवा सरवा दुइये बनवा तार सोन इतना मिठाई ना खा कोई सोन बड़ी जोर से भूख लागल बा साला सुबह से एको कुछ नहीं के खइले एक वो खा लिहल जा। हाँ गणासी एक खा लेबे के घर थोड़ी ना जाई ना रे साला हित सन के खइला के बाद बची तो खाई जाई चलो सन पहले। एक गणेशी बड़ी जोर से चूहा कुदता एक हो खा लेबे के चलो सन सारवा तोहनी तो हमेशा हमारे गारे मरले बड़ा सा आजो मारो सो। मेरे जलेबिया ले दे ना हम ले चलता नहीं। एक राशि हमरा के दे हम ले चले ना रे ई सरवा गिरा दी हम ना गिराए ये हमरा के दे। रे सारवा सब मिठाई तो गू पर गिर गई रे। अरे गणासी भैयो खिसियो मत हमारा लगे एगो उपाय बा ते जानते कि मिठाई गू पर गिरल बा हम जानते नहीं कि मिठाई गू पर गिरल बा और हितवा सरवा का जाना तरह सो कि मिठाई गू पर गिरल बा उठाओ ले चल। हरे जलेबी हाँ हाँ सही कहता उठाओ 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 सो ले चलो सो।
सरवा का लइका ते राजवा के होटल में गान मरवले है का अहित कब से आके होते डीहा पे बैठल रहो, रास्ता भुला गई बोलो रे जिलेबिया आशा कला जा सो तोहनी बोला के लियाओ सन तो ठीक बा फिर से जाता ही सो आ तू साला ऊ 1 जनवरी का नहीं लबड़ा बोका खानी बसाता रहो जाके न हो जो का हो अमरजीत भैया कब ले हुआ अपन फेरसा महतो आदमी भेजी हन और अपने के रास्ता भुला गइल बानी सन हे गांव में कोनो कुकुरो सियार न खसल कर कब हमनी के कोनो गाड़ मार दी पतो ना चली। अरे बबू सही बात को हत रे अभी ले ना आइले सो कौनो हाँ हो जाओ तर सो दूगो देख खुदे ए जी रउआ फिर से चाके घरे आइल बानी लोका रे चोभोका ना ई तो सरवा फकीर लागत रे सरी देखो तरी साइकिल से आइल बड़ा सो ए पसारवा हो गणसिया कहेला का कि हमरा 4 चक्का मिला त 4 चक्का हमारा 3 चक्का ले ली सरवा तोरा शादी करे के बा वो गणसिया के शादी करे के बा तोर के गाड़ फटता हो ले चल चल रे तू ते साइकिल ले ले सब मेहमान हाँ बोली रउआ पहले कौन काम करत रहनी हो कि भैंस भइल बानी तो भीतराम रउआ कौन काम करते हैं कि भाई पूरा दलल करता की महाराज हमरे कोई समय के समझता नहीं का चली जल्दी चली ना तो हमनी के फेर सचा गाड़ फाड़ दियो कितना दूर बा घर दुआर एहे दे आ गई निशान चली तो साइकिल चलाओ गाड़ फाट गई और वो पैदल चला और फाड़ दे चली टेंशन मत ली चली है तो लगे आगे निकल आए मेहमान आइए चलिए आई है दे आ गई दोबारा चली मेहमान चली आइए आई है दे आ गई आइए प्रणाम चचा प्रणाम बाबू कुर्सी उर्सी लिया बस हाँ चुप ना कुर्सी लिया और हकी मुर्गी फार्म हवे सुअरों को खावाड़ बा ठीके कहत रहो बैठी लो हाँ जी बैठी आ जिलेबिया कहाँ पर रे तू तो सरवा भाग गइल हो तो हे चिहुटना के लिए हसी मिठाई चोरा के खाला सुन चिहुटना पर नजर रखिए ये बहुत बड़ा चोर हो मिठाई उठाई चोरा ली अचू जाके गणोसिया के तैयार करा के लिया जल्दी हाँ ठीक बा तो अब मेहमान जी रास्ता में कोनो दिक्कत परेशानी नानू भइला बाक महाराज का रउआ दिक्कत परेशानी के बात कहता नहीं रउआ गांव की इतना कुकुर तेज बाड़ा सन कि सरसों खेत में निहुरा देले रहले हसन तो एने से बचिए के जाम लो कैसे कि हमारा गांव के कुकुर बहुत तेज हुआ सो नया आदमी के छोड़े लसन ना रे चिहुट ना सकला नाश्ता लिया सो हाँ लेके आओ तनी सर लिया सो जल्दी लिया सो ये चिहुटना तो ले मिठाई सजा रे गणसिया जल्दी तैयार हो जल्दी हो तैयार चिहुटा जल्दी सारा पिक कर सो सरवा जल्दी ले सो या तो हितवा भाग लीजिए सर फिर हाँ बिहाव करवा सका रे रे मिठोइया तो सरवा गुह पे गिरे हितवा खोइयो सरी ओकनी का पता खोइयो ले सब ले सब लो मेहमान खा लो सरो पानी पियो खाई लो खा देखो तोरा खा नाश्ता करी ना महाराज खा ऐसा घर में बियाह करबो तो ऐसा नाश्ता ना खबो तो कैसे खइबो खा
नाश्ता हो गया चाचा। लड़का के बोलाई हमनी के देख ली सब। ठीक बा ए बाबू बोला के लिए जा सो ई गुणसिया तू सरवा तो बड़ी मालदार बारी हो, गाड़ी उड़ी के दाम मांग ली है साला। प्रणाम। खुश रह बाबू, खुश रह। लड़का तो ठीक बा मेहमान जी। बबुआ तनी अपन चाचा निकल बो। तनी गोड़वा अपन झड़ब ही, तनी बाया हाथ झड़ब, तनी दहिना हाथ। बबुआ तेरा गाँव का पार फोड़े का ना कनिया, हाथ झड़े कनिया तो साफ का पारे फोड़ देबा हमार। रे गणसिया ते तो सब सर्व काम खराब कर दे रे, सर्व हित भड़क गइल सन। लड़का तो हमरा पसंद बा मेहमान जी। अब आई दहेज के बात हो जाओ, लड़का का अपना भेज दी। चल चल ते तो सर्व सब काम खराब कर दिले। तो हाथ धरवई है तब मेहमान जी लड़का हमनी के पसंद बा। आ रहल दान दहेज के बात तो बाबूजी खारवास बाद अइहन तो उन्हें से बात विचार हुई। चल ठीक बा हाँ तब हमनी के रहुआ आज्ञा दी कि जाई सन। आज्ञा बा ठीक बा, जा तरह जा। चला भैया जा तरह ठीक से जाइए साइकिल चला के।